जन्मभूमि है स्वर्ग से बढ़ के, जन्म भूमिके मान चाही, मगध भूमिके अपन भाषा मगहीके सम्मान चाही, मगहीके सम्मान चाही। 10 तारीख के होते दिल्ली के जंतर मंतर पर धरना। वहाँ तो दिल्ली में हमनी सबके बहुत लोग जो बुद्धिजीवी हखिन सब अभी से सहयोग वहाँ कर रहलखिन हैं। इस बार वहाँ से संदेश पूरे देश में जीते, हमर भाषा हमर संस्कृति की है ओकर देवे के प्रयास हमनी सब कर रही है। मगही भाषा के लेके 9 और 10 जुलाई के दिल्ली में सम्मेलन कल जा रहा है, धरना प्रदर्शन है। एकर उद्घाटन करता रहथिन जीतन राम मांझी, जे मगही में बहुत बोलते हखिन और मगही से काफ़ी उनका प्रेम है। ऐसे तो तमाम मगध क्षेत्र के जे सूरवीर हखिन, चाहे वो राजनीतिक क्षेत्र में हखिन, सामाजिक क्षेत्र में हखिन, जिनका प्यार दुलार मगही के मिलो है, लेकिन जे सम्मान मिले के चाहिए हमार भाषा के वो नहीं मिल पा रहे। कुछ सूरवीर हखिन जे क्रांति कर रखिन, 8-10 साल से संघर्ष कर रखिन हाँ मगही भाषा के पूरा देश में एक अलग पहचान दिलावे के लेके। हमरा साथ अखिन पारस जी, जे 9 और 10 जुलाई के जे सम्मेलन हो रहा है, वो की है वजह सम्मेलन करे का और मेन मकसद की है सम्मेलन के मगही भाषा के लेके? पारस जी से जाने की कोशिश करो की है वजह जो 9 और 10 जुलाई के दिल्ली में तुम सब कर रहे हो सम्मेलन। जी, सबसे पहले हम मगही आवाज़ के तमाम दर्शक के हम प्रणाम करोइए, गोड़ लगोइए। जैसे अपने सब बतेलखिन, उद्देश्य यही है कि मगही भाषा के जे आंदोलन चल रहा है विगत कई बरस से, वो ओकरा हमनी सब पूरे देश में फैलावे चाह रही है। दिल्ली में ये पहला कार्यक्रम है। इस तरह के कार्यक्रम दिल्ली में अभी तक नहीं होले है। धरना प्रदर्शन होले लेकिन सम्मेलन नहीं होले है। तो हमनी सब एरा ले लिए इस तरह से कि दिल्ली में करे से पूरे देश में मगही के आंदोलन के संदेश जेते और मगही जे हमनी सब आंदोलन कर रही है ओकर आवाज़ लोग तक भी पहुँचते और सरकार के पास पहुँचते। काहे कि राजधानी दिल्ली में ही सरकार के मुख्यालय है, सरकार के प्रधानमंत्री गृह मंत्री सब बैठो हखिन। ई उद्देश्य के लेकर के अपन भाषा अपन संस्कृति के लोग तक पहुँचावे के लिए हमनी सब 2 दिन के ई कार्यक्रम के लिए है। एकरा में हमनी सब 3 संस्था मिल करके एकरा काम कर रही है। पहला मगही मगध नागरिक संघ, जकर अध्यक्ष हम पारस सिंह हियै। दूसरा मगही अकादमी गया, जेकर अध्यक्ष प्रोफेसर उपेंद्र नाथ वर्मा जी हखिन। तीसरा मगही परिषद नेपाल, जेकर अध्यक्ष वीर बहादुर महतो जी हखिन। ये तीनों के संयुक्त तत्वाधान में हमनी सब वहाँ कार्यक्रम के आयोजन के लिए है। एकरा में अन्य संगठन से के भी सहयोग हमनी सब ले लिए है, उनकर भी सहयोग मिल रहा है। यही उद्देश्य है। 9 और 10 जुलाई के तैयारी कर लो तुम सब है ना? जी, 9 और 10 जुलाई के दिल्ली के गांधी शांति प्रतिष्ठान, वहाँ ITO metro station है, ओकर बगल में ये हॉल है। वहाँ माने एक तरह से समझो कि देश विदेश के मगहियन के वहाँ जौर होवे के बात है और जौर होते एकरा में एक ठो ऐतिहासिक कार्यक्रम होवे जा रहा है। एकरा में बिहार के सांसद, जहानाबाद के सांसद चंदेश्वर चंद्रवंशी जी, नवादा के सांसद चंदन सिंह जी और बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी के हाथ कर कमल से उद्घाटन होते। और सबसे बड़गो बात है कि नेपाल के भी पूर्व गृह मंत्री भरत शाह जी भी आ रखिन है और अरुणाचल प्रदेश के कुलपति वो भी आ रखिन है। नेपाल के राजदूत वो भी वहाँ कार्यक्रम में रहती। कहे के मतलब है कि बुद्धिजीवियों के और साहित्यकारों के, सिनेमा निर्देशक, कलाकार, इस सब के जमावड़ा वहाँ पर हो रहे है। 9 तारीख के अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन होते, जकरा में डॉक्टर राम प्रसाद सिंह, जिनका पहला साहित्य अकादमी पुरस्कार मिलले है, उनके याद में उनके जयंती पर कुछ साहित्यकारों और कुछ समाज सेवी के वहाँ सम्मानित भी करल। 10 के की होते? 10 तारीख के? 10 तारीख के होते दिल्ली के जंतर मंतर पर धरना। एक दिवसीय धरना। एक दिवसीय धरना वहाँ होते और बहुत व्यापक ओकर भी तैयारी चल रहा है। वहाँ तो दिल्ली में हमनी सबके बहुत लोग जो बुद्धिजीवी हखिन सब अभी से सहयोग वहाँ कर रखिन हैं बहुत बढ़िया से। मैसेज पूरा देश में जीते मगही के लेके। उद्देश्य तो यही है। उद्देश्य यही है, दिल्ली में पहली बार हमने जो कार्यक्रम करावे के उद्देश्य यही है कि हमने सब जगह करवा रही है, बिहार में भी करवा रही है, बंगाल में भी करवा रही है, झारखंड में भी हो रही है, लेकिन दिल्ली में अभी तक इस तरह के कार्यक्रम नहीं होले हल। इसलिए इस बार वहाँ से संदेश पूरे देश में जीते, हमर भाषा हमर संस्कृति की है ओकर देवे के प्रयास हमनी सब कर रही है। आ तोहर चैनलके माध्यमसँ हम तमाम जितना भी मगही भाषी हखिन, साहित्यकार होथिन, कवि होथिन, लेखक होथिन, कलाकार हखिन, साधारण मगही भाषी प्रेमी हखिन, हुनकासँ हम करबद्ध निहोरा कर रहलियै हाथ जोड़के कि तोहर यहाँ से चलहो। अगर जायमे भी असुविधा है, कारण है, हमनी सब तऽ कहि देलियै है कि जे भी जेथिन अपन खर्चा से, और हमनी सब वहाँ रहे और खायके व्यवस्था हमनी सब तीनों संस्था केलिए है। तो जिनका जायमे असुविधा है, तो हुनकर अगर कोई परिवार दिल्ली में है, तोहर चैनलके माध्यमसँ हम निहोरा करबै कि ओ अपन परिवारके कमसँ कम वहाँ भेजथिन और वहाँ हमनी सब ई संख्या दिखैयै कि मगही भाषा एक अब जा मगहियन सब जाग गेलखिन हँ, अब सड़क पर उतर गेलखिन हँ। हमनी सब तऽ सड़क पर, सड़क से लेके संसद तक तो आवाज़ बुलंद करिए रहलियै हल। अभी हम सब और वहाँ पर दिल्ली में जाके देखेबै कि हमनी सबके भी संख्या बहुत हकै, ताकि केंद्र सरकार एकरा पर हमरा संज्ञान लेथिन और मगहीके सम्मान जरूर मिलतै। और अंतमे हम यही कहबै कि जन्म भूमि है स्वर्ग से बढ़ के, जन्म भूमि के मान चाही, मगध भूमि के अपन भाषा मगही के सम्मान चाही, मगही के सम्मान चाही। तो 9 और 10 जुलाई के दिल्ली में सम्मेलन है। अगर जाए में असमर्थ हो तो वहाँ जे भी परिवार रखिन, उनका जे फोन करके बोलो कि जाके सम्मिलित होकिन, 2-4 घंटा समय देखिन, ताकि संख्या बहु को वहाँ दिखे और लोगों को हिम्मत मिले, जोश मिले, जुनून मिले। बाकी जीतन राम मांझी, पूर्व मुख्यमंत्री चंदन सिंह, नवादा सांसद, जहानाबाद सांसद और तमाम लोग नेपाल से बोललखिन कि गृह मंत्री, जो पूर्व गृह मंत्री हखिन, वो भी मौजूद हो रहलखिन हैं। बाकी बातचीत कैसन लगलो? पारस सिंह जी के साथ हलिए हम सन्नू। बातचीत कैसन लोग कमेंट कर बताओ। वीडियो को शेयर करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो कि लोगों के बीच में मैसेज पहुंचे कि 9 और 10 के दिल्ली में महासम्मेलन हो रहा मगही के लेके। धन्यवाद।